के लड्डू मिलथे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, राजगीर के लड्डू है, यहाँ देख सकते हो करी के लड्डू है, काला तिल के लड्डू लेना है। यहाँ पेठा वगैरह भी मिलत है, बहुत ही बढ़िया। हो। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर नया वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन आए हुए हैं नवीन मार्केट। और काबर आए हन ओला आप मन ला दिखाने वाला हन संगवारी हो। तो आज हमर वीडियो में आप मन बने रहना। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं मार्केट में और यहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ दिखात हे संगवारी, भीड़ हवय बहुत ही ज़्यादा। तो आप मन ला लेके चलथन, हमन काबर आए हन ओला आप मन ला दिखाबो। तो चलो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये है नवीन मार्केट हमर कवर्धा के। और यहाँ देखो, ये तरफ हवय फल दुकान, और बहुत ही सुंदर लगत हवय और भीड़ भी लगत हवय संगवारी हो बहुत ही ज़्यादा। और हमन ह काबर आहन ओला आप मन ला थोड़ा ही देर में दिखाने वाला हन, काबर कि हमन जाथन वही जगह में, तो आप मन देखते रहना, बने रहना। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन आए हुए हन यहाँ पे तिल के लड्डू ले बर। और तिल के लड्डू कब खाथे और काबर खाथे, वो तो आप मन ला मालूमे होही। काबर कि संगवारी हो, कल हरे मकर संक्रांति, तो मकर संक्रांति के यहाँ पे हमन खरीदी करे ला आए हुए हन। यहाँ मिलथे जबरदस्त लड्डू वगैरह, आप मन देख सकते हो, लड्डू है, पापड़ी है। तो हमन यहीं आए हुए हन संगवारी हो, तिल के लड्डू वगैरह ले बर। तो यहाँ देखो, बहुत ही बढ़िया यहाँ पे अच्छा से अच्छा और कम दाम में बढ़िया मिलथे संगवारी हो लड्डू वगैरह मन। तो आप मन देख सकते हो, ये हरे तिल के लड्डू और यहाँ देखो पापड़ी वगैरह भी है। तो हमन यहाँ आए हुए हन ले बर, काबर कि कल हरे मकर संक्रांति, तो एकर वजह से यहाँ पे हमन आए हुए हन तिल के लड्डू ले बर। तो देखो संगवारी हो यहाँ पे। और ये हर रहिथे संगवारी हो, ये ह अपन नवीन मार्केट के जस्ट सामने में ही मिलही संगवारी हो आप मन ला। तो आप मन भी आके यहाँ पे खरीदी कर सकते हो तिल के लड्डू वगैरह। तो यहाँ देखो बहुत ही बढ़िया, ये देख सकते हो आप मन। ये कितना रुपया वाले? ये 30 रुपया वाले संगवारी हो, आप मन देख सकते हो, 30 रुपये में बहुत ही बढ़िया यहाँ पे लड्डू। और यहाँ देख सकते हो ये हा, ये 60 रुपये वाले। तो आप मन देख सकते हो, ये बहुत बढ़िया ए पास के हवय, अउ आप मन भी आके ले सकते हो। और हमन तो आए हन ले बर, और यहाँ देखो बहुत बढ़िया ए पास ग्राहक वगैरह भी आते रहिथे ले बर। तो यहाँ देखो ये दे, यहाँ पे हर प्रकार के लड्डू मिलथे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, राजगीर के लड्डू है, यहाँ देख सकते हो करी के लड्डू है, काला तिल के लड्डू लेना है तो काला तिल के लड्डू है, और यहाँ पे सफ़ेद तिल, और ये देख सकते हो फल्ली के लड्डू हवय, और यहाँ पापड़ी वगैरह भी बहुत ही बढ़िया है, यहाँ देख सकते हो आप मन। तो हर प्रकार के आप मन ला हर क्वालिटी के चीज़ यहाँ पे मिल सकथे, और यहाँ पे अनेक प्रकार के खाऊ खजेना भी हवय, जैसे कि यहाँ देख सकते हो मटर वगैरह है, और बिस्किट है, चिप्स है, और यहाँ देख सकते हो ये पिन खजूर वगैरह हवय। तो आप मन यहाँ आके खरीदी कर सकते हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे मिलथे और बहुत बढ़िया लगथे संगवारी हो एकर पास के जो भी सामान है। तो यहाँ देख सकते हो हमन भी वही ले ला आए हुए हन। ये देखो, और यहाँ देख सकते हो संगवारी हो, यहाँ पेठा वगैरह भी मिलत हे, बहुत ही बढ़िया है। यहाँ देख सकते हो पूरा दुकान में तिल के लड्डू ही लड्डू वगैरह मिलत हे और ग्राहक भी यहाँ पे बने हुए हैं। आप मन देख सकते हो ये नवीन मार्केट में पूरा लगे हुए हैं तिल के लड्डू, काबर कि मकर संक्रांति में तिल के लड्डू ही ज़्यादा ही खाए जाथे और फेमस है संगवारी हो। तो आप मन भी देख सकते हो यहाँ पे बहुत ही बढ़िया लगत हवय ये साइड। और यहाँ देखो बहुत ही सुंदर करी के लड्डू भी हवय, ये देखो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन भी यहाँ पे तिल के लड्डू खरीदत हवन। तो आप मन भी मकर संक्रांति में तिल के लड्डू खरीदे बर यहाँ आ सकत हो नवीन मार्केट में। बहुत ही बढ़िया यहाँ पे रेट हरे और बहुत ही बढ़िया देथे भैया जो है। तो आप मन भी यहाँ आओ संगवारी हो और लाओ। तो संगवारी हो, वीडियो यही रहिस हे कि मैं आप मन ला लड्डू ले बर आए रहेंव तो दिखाएंव संगवारी हो, काबर कि कल हरे मकर संक्रांति। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही, मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हैप्पी मकर संक्रांति, तिल के लड्डू जरूर खाना।